जननी जगेर माता जगद्गुरु सेवादास महाराज, बालक ब्रह्मचारी रामराव महाराज, कैलाश टेकडीरो लिंबा महाराज, हमेन जन्म देवाळ माता पिता, आत बेटे हुए भाई बंधु, से नमस्कार। लिंबा महाराजेर चरित्र कॅसेट रूपे म भजनेर माई वताऊं छू, सांभळन उपेक्ष लेवणो। तमारे कंती आभारी मांगू छू, ओ भगवानेन हाक मारू छू। पंढरीनाथ महाराज की, सेवालाल महाराज की। प्यारे भाइयो, लिंबा महाराज असो छ, एक नानक्या सो मनक्या संत छ, नानक्या सो मनक्या, पण ओर चरित्र मोठ छ। लिंबा महाराज आज एक रूपेर माई काम करछ, करताणी ओर कानी तमारे घरे घरेर माई सांभळेर माई आवछ, सांभळताणी उपेक्ष लेवणो, केरताणी मार विनंती छ। अन म लिंबा महाराजेर चरित्र तमेन भजने मा वताऊं छू। ओम नमो शिवा, ओम नमो शिवा। ओम नमो देवा, ओम नमो देवा। ओम नमो शिवा, ओम नमो शिवा। ओम नमो देवा, ओम नमो देवा। ओम नमो शिवा, ओम नमो शिवा। ओम नमो देवा, ओम नमो देवा। जय जय सेवा, जय जय सेवा। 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 जय राम राया, गुरु राम राया। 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 तारी दया, भक्ते प छाया। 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 भगवानेन विनती करताणी म भजनेन सुरुवात करू छू भाईयो। ए लिंबा महाराज नानक्या सो मनक्या छ, कामदार छ, कामदार थोड़न असो मनक्या छ, फोनेर माई खून वतावछ, फोनेर माई खून वतावछ, लाखो मनक्यारो दुख हटावछ, राग दछ, दुख हटावछ, दुख हटावछ। लगायो छंद गोविंद, छंदे माया आनंद। ए बोल, बोल। मेरो लगायो छंद गोविंद, छंदे माया आनंद। मेरो लगायो छंद गोविंद, छंदे माया आनंद। केवासु आज देणगी दिनो नाही न खूट, तू मन देणगी दिनो ती भावनार कणगी भरागी, एरे अंग मन काई कळतो कोनी कळतो। विश्वास भावेरो पनाव। नाडी नाडी गुण तारो गाव। पाळेन तितनेर। तार नामेरो लगायो। विश्वास भावेरो पनाव। नाडी नाडी गुण तारो गाव। बोल भाई बोल। पाळेन तितनेर। तार नामेरो लगायो। विश्वास भावेरो पनाव। जसो विश्वास रच एखादी गावडी गेडान पनाव दच, तू भगवान भक्तेन पनाव दच, भक्तेन पनाव। जना भक्तेन पनाव दच, जना ओर नाडी नाडी भगवानेर गुण गावच, नाडी नाडी भगवानेर गुण। आंधळेन आंग दिसायनी। अरे भाई। दिस देन आचो तो सायनी। नास करेवाळो देख गोविंद। तार नामेरो लगायो गोविंद। आओ, आंधळेन आंग दिसायनी अन दिस जेन आचो सोसायनी, आचो। भगवान आंधो करणो बी तपू छ न आचो करणो बी तपू छ। अरे आंधळेन दिकायनी, दिकाव जेन सोसायनी, दिकाव जेन। एकानी नास करेवाळो मनक्या कत संद देखच। आंधळेन आंग दिसायनी। दिस जेन आचो सोसायनी। बोल भाई बोल। करेवाळो देख गोविंद। तार नामेरो लगायो गोविंद। करो काम कामे माई नाम। खोटो वागन करो मत धाम। ठेनी करारी हुंड गोविंद। तार नामेरो लगायो धन गोविंद। आओ, करो काम कामेर माई नाम। खोटो वागन करो मत धाम। अरे खोटो वागतानी भगवानेर मुंड्यांग नाक घलदेती थोडाई भगवान पायवाळो छ। जर काम किदे, ओ कामेर माई नाम अन ओत शक्ती प्राप्ती वच, भक्त वच, ऊ भक्त। काम खोटो करतानी धाम करेती धाम पायवाळो। करो काम कामेर माई नाम। खोटो वागन करो मत धाम। झाड कटेनी करारी हुंड गोविंद। तार नामेरो लगायो धन गोविंद। भगवान कसो छ भा? जना महादेव पार्वती दोई फेरीन निकळे, फेरीन निकळे जना नानक्या नानक्या बालक ओ हंगोळी करे, एखादी डायार माई हंगोळी करे, हंगोळी करे हो। जना ओ गंगा डायार माई हंगोळी करे, आणि एक बुडो काई को गडाप बेठरो, गडाप। पछ ओ हंगोळी करेवाळ हंगोळी करे, काईतरी गलक रे, किलकारी मार रे, आणि बुडो काई को ओ गडार ऊपर कूदरो, गडार ऊपर। जना पार्वती की महादेवेन, भगवान कला को, येन काई आवडा दशा? कोनी पार्वती, ओर गणेलार पूजा कर मेलू छू, गणेलार पूजा। महादेव केलागो जना पार्वती केलागो, आवडो को काई गण किदो, अन ओर काई गण दिटो? ओर कलागो, वो गंगार माई होंगोळी कररे छ, अन ई गड्डा प आंदो वेताणी कुदरो छ कलागो, ओर आकी काढ, ओर आकी। जना महादेव केलागो, पार्वती तोन मालम छेनी ओर गण, ओर गण मालम छेनी, कोनी कोनी कलागो, ओर आकी काढ, ओर आकी काढ, न तो म होटो चली जाऊं छूं, तार लार आवूंनी, तार लार। जना वो भगवान वो पार्वतीर वात मान लीदो, भगवान ओर वात मान लीदो, वो गुडेर आकी काढो, आकी। अब गुडेर आकी काढते घडी गुडेर वाट दिकागी, देश दिकागो, अन वो होंगोळी कररे जेऊन छिचापर दिकागे, एक एकेन जाताणी कुंडेर माई आधो आधो घंटा मुंडी दाबे लागो, मुंडी। जना पार्वतीन केलागो, पार्वती देख कलागो, ओ तू दिटी काई कलागो, ओरो गण। हा, दितीने एक छिचापरून माई दाब दाबन मार नाको। जना पार्वती केलाग, ये मरगे, मार ऊपर पाप घड़ जावच, ओन हुजू आंदोज कर नाक, आंदोज। अन मरगे जेन सर्जित कर, मरगे जेन सर्जित। जना भगवान जेरो गण छ, ओसो वाट लगारो छ, ओसो वाट लगारो छ, ओसो वाट। भगवान पगे पगेर माई छ। अरे भगवान एकानी मंदिरेर माई छेनी। भगवान आपण कन छ, आपण। पगे पगे माई परभुरो रूप छ रे, कत पाप छ, कत पाप छ, पापेर कुण बाप छ रे। पगे पगे माई परभुरो रूप छ रे। अरे, अरे। पगे पगे माई परभुरो रूप छ रे। पगे पगे माई परभुरो रूप छ रे। पगे पगे माई परभुरो रूप छ रे। कत पाप छ, कत पाप छ, पापेर कुण। वळखन देखो वेळ घडी, जाये जीव बळे वाळ कुडी। अहंकार नामेन सराप छ रे। बोलो, बोलो। पगे पगे माई परभुरो रूप छ रे। आओ, वळखन देखो वेळ घडी, जाये जीव बळेवाळ छ ई कुडी। ई कुडी बळेवाळ छ। अहंकार नामेन सराप छ। एकांदी मनक्या अहंकार करच, मार आवडा कोई छेनी, मार कन पिसा छ, मार कन आस्ती छ, ऊ अहंकार छ, ऊ, हा। वळखन देखो वेळ घडी, जाये जीव बळेवाळ कुडी। ए बोल भाई बोल। अहंकार नामेन सराप छ रे। पगे पगे माई परभुरो रूप छ रे। बाप पुने दोई सगे भाई, नांदरेच एक ये माई। केन लास न केन मुनाप छ रे। बोलो, बोलो। पगे पगे माई परभुरो रूप छ रे। बाप न पुने दोई सगे भाई, बाप न पुने दोई सगे भाई, नांदरेच एकच दये माई। आदो जीव पापेर छ अन आदो पुनेर छ, आदो। भाईयो, सुटीर हेट पाप छ अन सुटीर ऊंच पुण्य छ, सुटीर ऊंच। उपरेर से मातो, हात, मुंडो से धर्म करेवाळ छ, धर्मेर वात करे। बाप पुने दोई सगे भाई, नांदरेच एक दये माई। बोल भाई बोल। केन लाभ न केन मुनाप छ रे। 84 योनीर माई भोगणो लागत, भोगणो। ओर सारू वागणो जागणो। बोले मुंडो कोनी बोल, बोले मुंडो पण कोनी साणो। बोल, बोल, बोल। एर कुटेलार पर पुर। आओ, आओ। पगे पगे माई पर पुरो म्यात रे। आओ, ओर सारू वागणो जागणो, ओर सारू वागणो जागणो, बोले मुंडो कोनी पण साणो। अरे मुंडेती काई बी केदा का भा, एखादी खंडी केदच, दय साफ रेणो, दय। साफ रे। मुंडेती केदिये तो साफ दय साफ हो जाय काई। ओर सारू वागणो जागणो, बोले मुंडो बण कोनी साणो। शेर पुटेलार परपूर थाप छ। आपणो पुटो आपणेन दिखाई नी, आपणेन। ओर सारू वागणो जागणो। बोले मुंडो पण कोनी साणो। शेर पुटेलार परपूर थाप छ रे। हा भाई। पगे पगे माई पर पुरो म्याप करा। मानो मने मनाओ मानेती। करो दर्शन वाच ध्यानेती। मान जेन मनावाळ खरा। पगे पगे माई पर पुरो म्याप करे। आओ, मानो, मानो, ए मनेन मानेती मनाओ। एखादी दुसरो मनक्या कच भा, मान, भजन कर, कीर्तन कर, कतो कोई सांभळे नी। मानो मनेन मनाओ मानेती, करो दर्शन वच ध्यानेती। भगवाने कन जायेर जरूरत छेनी। आतेती ध्यान किदे, भगवानेर दर्शन वच दर्शन। मानो मने मनावा मानेती। अरे भाई वाह। करो दर्शन वच ध्यानेती। मान जेन मनावाळ रे। पगे पगे माई पर पुरो म्याप करा। जेरो मन मंदिरेरो पाया। दया धर्म संपत्तीर छाया। अरे भाई वाह। बोल बोल बोले माई जप छरा। पगे पगे माई पर पुरो म्याप करा। आओ, जेरो मन मंदिरेरो पाया। आपणो मन दोरो मंदिरेर माई धोकेर जरूरत छेनी। जेरो मन मंदिरेरो पाया, दया धर्म संपत्तीर छाया। जेर कन दया छ, ऊ मोट संपत्ती, ऊज मोट। बोल, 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 ओमा जप तप छ। जसो बोल छ, एखादी भाटार माई शक्ती आव जाव छ। ब्राह्मण बोलतानी ओर माई शक्ती लाव छ, शक्ती। हा, जेरो मन मंदिरेरो पाया। दया धर्म संपत्तीर छाया। बोल, बोल, बोले मत पता पसारा। पगे पगे माई पर पुरो म्याप सारा। आओ, ई लिंबा महाराज नानक्या सो मनक्या, आज ओर सोमवारे सोमवार हजारों मनक्या दर्शन कररे छ। करतानी देखो भाइयो, असो बोले बोलेर माई जप तप छ। जसो बोलच, ऊज बोल ओर माई जप तप आवच, एकांदी भाटार माई शक्ती प्राप्त वे जावच, प्राप्त। एकांदी जर बोल बोले तो आत्मार कळजो फोडा कच, एकांदी शक्ती प्राप्त वच, आणि एक एक बोलेर माई कळजो फुट जावच। आपणे मुंडे कंच, आपणे मुंडे। जना ऊ लिंबा महाराज आज तीर्थ करच, तीर्थ। लिंबा भक्त करच तीर्थ। धर्मेर बांधरोच भीत। लिंबा भक्त करच तीर्थ। ओ भक्त करच तीर्थ। मारो भक्त करच तीर्थ। लिंबा भक्त करच तीर्थ। 12 साल भीतरेच तेरा। चुको कोनी पूनम सोमारा। जंगलेमा फरच राव। ओळ भक्त करच तीर्थ। हाव। 12 साल भीतरेच 13। 13 साल वेरेच। चुको कोनी पूनम सोमार, एकांदी सोमार कोनी चुको आणि एकांदी पूनम कोनी चुको। जंगलेर माई रात दन फरच, रात दन। 12 साल भीतरेच 13। अरे भाई वाह। चुको कोनी पूनम सोमार। जंगलेमा फरर दन राव। लिंबा भक्त करच तीर्थ। कोण कच राम वनवास। जाये जीव सुख रेणो देश। बोल, बोल, बोल। प्रभु कन मांगरोच। लिंबा भक्त करच तीर्थ। कोण कच राम वनवास, जसो राम वनवास कीधो, ऊ लिंबा महाराज 13 साल वेगे जंगलेर माई वनवास कररोच, नेम कररोच, भगवानेर भक्ती कररोच, भक्ती। ओन कच राम वनवास, हा, जाये जीव सुख रेणो देश, जीव चलोगो तो परवा छेनी, पण देशेर माई सुख रेणो सुख। जसो आपण एकांदी सावकारे कन जावाचा, एकांदी सावकारे कन जातानी काई मांगाचा बा, सावकार, हमेन आचो खत द, आचो खत। तू भगवाने कन खत मांगरोच खत, प्रभु कन मांगरोच खत। लिंबा भक्त करच तीर्थ। ओन कच राम वनवास। जाये जीव सुख रेणो देश। प्रभु कन मांगरोच। आते करे बाळ, आते करे। जंगले मा बांधरो छ गुडी। अरे भाई वाह। ओन धोकेवाळ लाखो पीडी। काय जीव बळ कोनी दो। लिंबा भगत करत धीरो। हमेन भजनेर माई साथ देवाळ वसंत पवार दुर्गानगर, शेषराव राठोड दैल धानरा, उदल राठोड राला बोरगाम, परसराम काळी, परसराम राठोड काळी, सामराव राठोड धुपिया तांडा, ये हमारे लोग हमारे साथ छ। हमारा सेल नंबर 9989597531। हमारे भजन लिंबा महाराजेर चरित्र हमें आजेती 12 साल वेगे छ करतानी वो लिंबा महाराजेर हम कानी जरूर सालेर एक एक भाग काढाचा, सालेर एक भाग। करतानी लिंबा महाराज कुंभमेळेन गोतो, कुंभमेळेन। बाबा रे, तारे नेमे मा घडो धाम रे राम। जय श्री राम। बाबा रे, तारे नेमे मा घडो धाम रे राम। जय श्री राम। वाह भाई, वाह भाई। भगवान ऊंच जीवतो। पूछे लागो घर गाम रे राम। वाह भाई वाह। जना कुंभमेळेन लिंबा महाराज गोतो, जना ऋषी ओती नातो जोड लिदो, नातो। कुंभमेळा बाबा गोतो। जना लागो ओरो पतो। ऋषि ओती जोडो नातो। भगवान ऊंच जीवतो। प्रभु पूछे लागो घर गाम रे राम। महाराज धोळ धोती फटकावाळो, ऋषी से कपडा छेनी, जेरे माई, हा, सुरेश काई कीदो, लिंबा महाराजे लार मई जाऊं, अन मारी बी हंगोळी ऋषीर माई वे जावच केतानी लिंबा महाराजेर हात पकडन गो, तो सुरेशेन पोलीस होटो धकेल दिने, अन लिंबान छोड दिने, लिंबान। असो लिंबा महाराज, लिंबा महाराज ऋषी सरीको पोलिसेन दिकागो, पोलिसेन। जगद्गुरु झलो हात, लिंबा दिना कीदो साथ। देशे सारू दिनो रथ, देश दोई कर वात। कत तोन कमरे। वाह भाई वाह। जगद्गुरु ऋषि, ऋषिरो मोटो ऋषि, ओर हातेर माई से हंगोळीर ऋषिर इंचार्ज। ऊ जगद्गुरु ऋषि लिंबाजी महाराजेर हात झलेगो। हात झलेतानी लिंबा महाराजेन माई बला लेगो अन वो रथेर ऊपर बसार दिनो, रथेर ऊपर। वेगी टेमा किदे हंगोळी। प्रभु नामेरा मारे ठोळी। अरे वाह, वाह। लिंबाजीरो जीव हुळी। सेरे अंग मारा टाळी। नारायण गावत तारो नाम। वाह भाई वाह। वेगी टेम किदे हंगोळी। हा, वेगी टेम किदे हंगोळी, भगवानेर मारे टाळी, भगवानेर नामेर मारे टाळी। लिंबाजीरो जीव हुळी, सेरे आंग किदो हंगोळी, किदो। जना लिंबा महाराज गंगार माई हंगोळी किदो, अन वो शोभाबाई हमारे लार वेती, हमारे घाटेर ऊपर वेती। लिंबा महाराज ऋषिर हंगोळीर माई वेतो, अन शोभाबाई हमार लार वेती। अन असो पाणी पड़ो, तो शोभाबाई केलाग, मारे कन कपड़ा रेगे, अन वो हंगोळी कररो, अन पाणी पड़रो, मार मालक ठाटर जाय, केतानी बाई भियारो असो नेम, करतानी शोभाबाईन धुजणी आई, धुजणी। शोभाबाईन आई धुजणी रा, धर्माणी, धर्माणी साम का सगुणी। अरे भाई। शोभाबाईन लागी धुजणी रा। शोभाबाईन लागी धुजणी रा। छ, नेम छ, ओन धुजणी आवच, धुजणी। बाई भिया कर जप तप। अरे भाई। कर जेन मळ ओरो म्याप। पावनार बाळे बाळ। बाई न लागी धुजणी रे। सत्संग सपाती घडेनी। ये शक्ती रो रूप कळेनी। बोल भाई बोल। पाणी फुकावर रे। बाई लागी धुजणी रा। सत्संग, सत्संग काई सताती घडेनी। काईतरी वेला करणो लागच, पती धर्मेर पालन करणो लागच। जना सपने सरीको हिसाब, एखादी मनक्यान सपनो आवच, सपनो। तो सपनेर माई लारे दाड़ काई वजगोण दाखला आव जावच, दाखला। ओरो पती हंगोळी कररो, वेला कररो, आणि येन धुजणी आवगी, येन धुजणी। हंगोळी कर जेन धुजणी आवणो। शोभाबाई गंगार माई आई न ओन धुजणी आवगी। कहा, वो तो मालक हंगोळी कररो, आणि ओर कपडा भिजागे, ओन पेरेन छेनी, कपडा शोभाबाई कन रेगे। करताणी धुजणी आई, धुजणी। अरे। सत्संग सताती मळेनी। ये शक्ती रो रूप कळेनी। पाणी दुखावर रे। बाई लागी धुजणी रे। मालकेर घर बाई हाई। खडकेन आई ती पुनाई। समजाय केनी कोनी जाणे रे। शोभाबाई न लागी धुजणी रा। मालकेर घरे लाग हाई। अरे बाबा। खडकेन आई म पुनाई। बोल, बोल, बोल। समजाय केनी कोनी जाणे रा। अरे, अरे। शोभाबाई न लागी धुजणी रा। उबरेन देखवर पर। चाल जोत गंगा माया दरा। सिरे पर रेडे लाग पाणी रे। अरे, अरे। शोभाबाई न लागी धुजणी रा। गंगार माई हुबरेगी, शोभाबाई हुबरेगी न वर पर दिटी। आहा, ओ हजारो मनक्या, करोड़ो मनक्यार माई कत दिखावच, मालक दिखाईनी। पण ओ मायारो रूप कळेनी, उंदेरो रूप कळेनी। ओ बाई हुबरेताणी दिटी, अन ओ उंदेरो इशारो, पछ ऊ हंगोळी वेगी, जना शोभाबाई हंगोळी कीधी, हंगोळी। अन सेरे ऊपर पाणी रे लाग, पाणी। उबरेन दिटी वर परा। मालकेर आवगी खबर। आवदे। समजच ओनच पडच कम। जेन समजच ओन एक एक तागा बी कम पड जावच। हा, अन समजेनी तो काई बी कळेनी, ढोरे समान छ, ढोरे समान। ओन कच पतीरो धर्म। अरे भाई। समजच ओन पड कम। नारायण गाव ओरी तारी रा। बोलो, बोलो। बाबाई न लागी धुंदडी रे। देखो भाइयो, जेन कळच, जकोण जाणच, ओन ऊ भक्ती कम पडच। मारो पती, मारो पती हुंगोळी कररोच, अन कपडा मारकन रेगेच। म कुंभमेळेन आई छु, अन मारो काई कुंभमेळेरो मन पुण्य मळिये। केताणी बाई, हा, धुजणी आवगी, धुजणी। अरे समजे तो काई समजेनी, पति देव बाटी खादो तो काई, रुदो तो काई, गो तो काई। एकेन कळेवाळेन काई बी कळेनी, काई बी। करताणी ओन कळ पतीरो धर्म। समजच ओन पड कम। नारायण गाव ओरी काळी रे। बाबाई न लागी धुजणी रा। पछ भगवान उंदेर सोबत वेतो। कैलासे वाळो शिव देव सोबतेर माई वेतो, उंदेन कम पडेनी कम। देखो भाइयो, 12 गाड़ी, 108 मनक्या। हम वो लिम्बा महाराजेर लार, हम कुंभ मेळेन गे, कुंभ मेळेन। जसो रुद्राक्ष माळेर 108 मणी रच। पछ हम ये गाळे मनक्या, वो मनक्या गोळा वेते वेते देख करकटी रुद्राक्ष माळेन 108 मनक्या, ओ लिम्बा महाराजेर लार कुंभ मेळेन गे, कुंभ मेळेन। शिव देव सोबते मा वेतो, वेतो लागो कोनी पातो। शिव देव सोबते मा वेतो लागो कोनी पातो। भगवान सोबते मा वेतो। भले, भले। 12 गाड़ी 12 डेरेवार। 108 मनक्या ओरे लार। बोल भाई बोल। बेटी घालो ओरो। 12 गाड़ी, 12 गाड़ी, 12 डरेवार, 108 मनक्या ओर लार। जसो नासिकेर वसंत वेतो, ओती भगवान गातो घालो, गातो। करोड़ों मनक्या भा, ओ करोड़ों मनक्यान हुबरेन जाग पुरेनी, अन भगवान हमेन कती आवडा मोट पाणी पूर, रोडे परेन गोडे अतरा पाणी जारो, अन हमेन कती भिंजाई दिनो कोनी, हमेन भिंजाई दिनो। 12 गाड़ी, 12 डरेवार। 108 मनक्या ओरे लारा। वसंतेती घालो शेर गातो। वसंतेरो नासिक। रातो दन पाणीमा भिंजातो हमार लार फरो, हमार लार। वसंतेरो कार्तिकेमा घर छोड देन फरो सेरे लार। रातो दन पाणीमा भिंजातो। जना ऊ वसंत रातो दन हमार लार फरो, अन ऊ वसंत रेगो, अन हम घरेन आये, घरेन। हम घरेन आरे, घरेन। नांदेड पाटा रोड बाईपास। अरे मोटो रेगो थोडा देश। बोल, बोल, बोल। लिंबा साधु सेरे लार। नांदेड पाटा रोड बाईपास, ओरे लार हम आंगणी गी आये, लिंबा महाराज लार रेगो लार। नांदेड पाटा रोड बाईपास। अरे मोटो रेगो थोडा देश। लिंबा साधु सेरे लार। आते केरे जावा चालो घरा। आते केरे धोका गुरुद्वारा। अरे भाई वाह। ओर माई आवगो फरतो। नांदेड फाटा प आवगे, बाईपास रोडे प आवगे, अन आदे लोक केलाग भा, घर जावा, आठ दाड वेगे छ, घरेर कारभार कसेक छ को। अन आदे लोक केलाग, नांदेडेन कनाई धोके कोनती, धोकन चले जावा, धोकन। पछ हमार हमेन वत लढाई वेरी, हमार हमेन लढाई। ओर माई भगवान एकांदी रूप लेतानी हमारेम आवगो, हमारेम। हमारेम आतानी काई केलागो? गोरमाटी, हा, गोरमाटी बंजारारी जात। करो गुरु नानक जी जयात। अरे भाई वाह। अबे तोणी छेनी काई। गोरमाटी बंजारारी जात। करो देव नानक जी जयात। अबे तोणी छेनी काई। हमेन केलागो, अरे गोरमाटी बंजारा जात छ, अन आपणो नानक जी गुरु नांदेडेम छ, अन तमेन का पतो छेनी पतो। अरे हमार हमेन चालरो, अन ऊ कुणन काई को एकादी फाटलो सो अवतारेरो मनक्या, अन हमेन शिकवाडी देरो, शिकवाडी। तुझी काई केरो तू? तार बाई कथा सरपंच। चोकोनी बिना पूछ कच। अरे भाई। मार कन विदेश उभे तो लागो गोरी बाबा। देवा तो लागो गोरी बाबा। तार बाई कथा सरपंच। नोकरी लागोच। पूछो कोनी, अन ऊ आंग आंग पतो केरो, पतो। हनु घेन लीधो वाट। अरे भाई वाह। दिनो पिसा फेक दिनो हेट। जान दिनो मनोरा। पिसा दिनो, पिसान हेट फेक दिनो, जना म दासन नोरा करन दिनो, नोरा करन। मार सेल नंबर 9989597531। हमारा गाम लिंगापुर, हमारो आंध्रा। हम ये लिम्बा महाराजेर कहाणी तमेन समळावता, सामळन उपेक्ष लेणो करतानी तमारे कन आभारी मांगाचा, आभारी। करतानी ऊ बगर पूछो, पूछो कोनी, मार नाम, मार भाईर नाम के दिनो, अन मार कन विजेश वेतो। हा, जरकाने ओ भगवान हमार सोबत वेतो, भगवान सोबत। जना म पूछो भा, अब ओन 20 रुपया दिनो, हेट फेक दिनो, नोरा करन दिनो, नोरा करन। लिम्बा दिन पूछो रवात। लिम्बा कत पूछनी सोबत। प्रेमाई परत। निवास चव्हाण, उकळी, जिल्हा जालना, हमारे भजन मंडळीन 20 रुपया दिनो। ये म्युझिक सेंटर ठारू, हमेन ये म्युझिक सेंटर में हम आजेती 10 साल वेगे हम कैसेट काढाचा, बड़े अच्छे म्युझिक सेंटर छ। शंकर भगवान की। वसंत पवार, दुर्गानगर, हमारे जिलकरी शेषराव राठोड, देईल धानरा, हमारा नगारा मारेवाळो, उदल राठोड, राला बोरगाम, हमारो जिलकरी, परसराम काळी राठोड, हमारे ढोलकी मारेवाळो परसराम भिया, सामू राठोड, धुपिया तांडा, हमार थाळी मारेवाळो, अन हमार साथ देवाळ जालना जिल्हार भिया निवास चव्हाण, रवि राज चव्हाण, ये जालना जिल्हावाळ लोक हमेन भी साथ दिने, धन्यवाद। हमारे लिंबा महाराजेन धन्यवाद। पंढरीनाथ महाराज।